सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पशुपति कुमार पारस चुनल गेलन लोजपा के राष्ट्रीय अध्यक्ष। ऊ कहलन कि उनकरा जे केंद्र में मंत्री बनावल गेल त छोड़ देतन संसदीय दल के नेता के पद। बिहार में दरोगा बहाली के रिजल्ट निकल गेल। कुल 2402 अभ्यर्थी होयलन सफल। एकरा में 2062 गो दरोगा, 125 गो सहायक जेल अधीक्षक आउ 215 गो सर्जेंट बनतन। पश्चिम बंगाल के मुख्यमंत्री ममता बनर्जी नंदीग्राम के नतीजा के लेके कोर्ट में देलन हे अर्जी। देश में पूर्वोत्तर राज्य असम, मणिपुर, सिक्किम, नागालैंड, मिजोरम, त्रिपुरा, मेघालय, अरुणाचल प्रदेश में बढ़ बन रहल हे कोरोना के हॉट स्पॉट। देश में जल्दीए अल्कोहल मुक्त सैनिटाइजर के निर्माण शुरू कइल जाए। सीबीएसई 12वीं के रिजल्ट 31 जुलाई तक आवत, जेकर आधार 10वीं, 11वीं आ 12वीं के नतीजा रहल। जम्मू कश्मीर में 8.5 किलोमीटर लम्हर बनिहाल काजीकुंज सुरंग बनके तैयार हो गए। ओकर ट्रायल भी सफल रहल। देश में सोना के दाम 47,000 के नीचे आ गेलक। मुकेश अंबानी आवास मामला में इनकाउंटर स्पेशलिस्ट प्रदीप शर्मा के गिरफ्तार कर लेवल गेल। दरभंगा जंक्शन पर पार्सल के बंडल में होयल ब्लास्ट, लग गेल आग। बागमती नदी में नहाय के दौरान डूबे से 4 गो लइकन के मौत के खबर है। धरती के आंख कहे जाए वाला हब्बल टेलीस्कोप में आयल खराबी। इंग्लैंड में डेल्टा वेरिएंट मचा रहल है कहर, तेजी से फैल रहल है कोरोना संक्रमण। एलएसी पर चीन तैयार करलक मिसाइल। अमेरिका और रूस एक दूसरा देश में बहाल करतन अपन अपन राजदूत। स्विस बैंक में भारतीय सभे के 20,700 करोड़ रुपया जमा है। ब्राजील में कृषि क्षेत्र से संबंधित एगो बिल के लेके लोग कर रहलन है प्रदर्शन। युवा शायर कुमार आर्यन के राष्ट्रीय कवि संगम मगध और सारण के प्रभारी बनौलक है। गया मगध मेडिकल कॉलेज में ऑक्सीजन जनरेट प्लांट के करल गेल उद्घाटन। 4 महीना के बाद गया जिला में एको गो संक्रमित कल न भेटैलन। गया खिजरसराय रोड स्थित इंजीनियरिंग कॉलेज भी एगो पेड़ रास्ता पर गिरे से 5 घंटा आवाजाही प्रभावित रहल। निर्जला एकादशी के दिन भी ई बच्छर विष्णुपद मंदिर में कोई तरह के भीड़ न जुटल। और अब कुछ खेल के समाचार। भारत न्यूजीलैंड के बीच आज से आईसीसी टेस्ट चैंपियनशिप के फाइनल खेलल जाए। विजेता के भेटायत 11.71 करोड़ रुपया। इंग्लैंड के साथे पहिलका टेस्ट मैच में भारतीय महिला कप्तान शेफाली वर्मा शतक बनावे से चूक गेलन। ऊ 96 रन पर आउट हो गेलन। इंग्लैंड के 396 रन के जवाब में भारत 5 विकेट पर 187 रन बनौलक। ओलंपिक लेल भारतीय महिला हॉकी टीम घोषित कर दिल गेल, जेकरा में 8 खिलाड़ी पहिल बेर ओलंपिक में भाग लेतन। यूरो कप में इटली स्विट्जरलैंड के 3-0 से हरा के प्री क्वार्टर फाइनल में जगह पक्का कर ले। उन्हें यूक्रेन उत्तरी मैसेडोनिया के 2-1 से हरौला। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि दक्षिण बिहार में मानसून के आज और कल भारी बारिश हो सका है। जहां तहां पानी तेज बरस भी रहा है। मानसून धीरे धीरे समूले देश में पहुंच रहा है। अपने लोग से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 5 बेर नीमन से हाथ साबुन से धोते। चली चले अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।